जोहार संगवारी हो, आज मैं ह आप मन ला माँ बमलेश्वरी के चमत्कारिक घटना बतात हों। ओ ह ना कइसे एक लड़का के परीक्षा ले रिहिस हे, अउ ओ लड़का हरे डोंगरगढ़ के, जे रोज माँ के दर्शन करे बर ना सीढ़िया चढ़त ऊपर जाए। त एक दिन ना माँ बमलेश्वरी ह ना ओकर परीक्षा लिस। कइसे लिस? एक सुंदर कन्या के रूप बना के, मतलब सुंदर नारी के रूप बना के, लंबा लंबा केस, गजरा, ऊपर से लाल साड़ी पहिन के ओह सीढ़िया में बइठे रिहिस हे। अउ जस्ट ओ लड़का ह माता के दर्शन करे बर सीढ़िया चढ़े बर गिस ना, वइसने माता ल ओह देख डरिस। अउ देखे के बाद में ओ सब चीज ला भुला गे। अउ भुलाए के बाद में ओला छेड़न लगिस, ओकर हाथ ला पकड़ के तीरन लगिस। तेकर सेती ना माता अतना क्रोधित होगे, गुस्सा होगे कि ओला श्राप दे डरिस। अउ श्राप दिस ना, तहन ओह अतना लाचार होगे ओ लड़का कि आज चल फिर नी सके, खटिया में हमेशा सुते रथे। अउ ए हरे माता के कहानी, काबर कि माता ल ओह छेड़े रिहिस, तेकर सेती माता ओला श्राप दे रिहिस हे। ओकर जो धर्म रिहिस हे लड़का के ना, तेकर परीक्षा लेके कोशिश करे रिहिस हे माँ ह कि ए सही हे कि गलत हे, एकर नजर ह अच्छी, मतलब लड़की में हावे कि नहीं हे कहिके नहीं, ओह ओकर परीक्षा ले रिहिस हे कि गलत नियत से हे, अइसे करके। त आज ना ओ लड़का खटिया में पचत हे। अउ ए कहानी हरे डोंगरगढ़ मंदिर के। त आप मन ला मोर ए कहानी कइसे लगिस, त प्लीज लाइक सब्सक्राइब जरूर करो, काबर के सत्य घटना पे आधारित कहानी हरे। अउ ए कहानी ला ना एक झन मामी बताए रहिस हे, तेकर रथे ते हैं। त आप मन ला मोर ए कहानी कइसे लगिस, त प्लीज कमेंट जरूर करो। जय माता दी जरूर लिखो।